नमस्ते, जय जोहार। ये हो गे ना फदित्ता, आते भर निपोर वीडियो चालू नइ रहा हे, हमर बाबू हड़र बड़र के मारे। ए मोर बाप हरे, अउ ए मोला लाए बर जात हे। आज हमन ह घर आबो वापस ना, ए निकल चुके हे। अउ बिकट रिमझिम रिमझिम पानी गिरत हे, तुंहर डाहन पानी गिरत हे, नइ गिरत हे? हमर डाहन बिकट पानी गिरत हे, अउ बिकट हावे चिखला, अउ मछली खाबो माई पिला। अभी निकल गे मोर बाबू लाए बर मोला। अउ ये गनगन गनगन जान दे, गर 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 गर, वाह, जान दे, जान दे, एक गाँव, दूसरा गाँव, ये, जान दे, जान दे, जान दे, स्पीड से, फुल स्पीड से, गद गद गद, गाय मन आगे, हटो ना वो। अब मोर बाबू पहुँच चुके हे, लेकिन मैं सुत गे हूँ, काकि मोला सोना बहुत जरूरी हे। मैं सबको ले पारा करके रख देता हूँ, मैं भी सो गे हूँ। और मेकअप से, वैसे मम्मी मेकअप करत हे, ओकर एक तना जाबो चाय पानी पी मोर बाबू तहन। ये रे पाँव परिस मोर मम्मी ह, खुशी रह मम्मी, मोर पापा के तरफ से। दीदी पानी देत हे, दीदी पानी पी लेथन, ओकर बाद चाय पीबो। अब मैं उठ गे हूँ एकदम सब हो के आराम से, लेकिन 2-3 दिन बाद देखत मोर बाबू पहचान नहीं सकत यार, कैसे टाइप से दिखत हे, दाढ़ी वाढ़ी बनाए आए नहीं, बोर गते हे, वो देख के रोल भात हे, रो देते हे। मोर निपोर नी जाए, मोर जाए के मन नी होत हे, मोर जाए नी भात हे, फिर का करूँ, वहाँ जाके फिर वही दुकान का काम ल करही मोर बाबू, मोर जाए नी भात हे। अब का करूँ यार, जाहूँ नी त काय करूँ, मैं करा रो लेथों, मम्मी मोर जाए नी भात हे। हमन निकल गेन हमर नानी गाँव ले, बिकट चिखला हे हमर नानी गाँव, देखे हा दे, मम्मी बाजू में बैठे हे, मैं देखा चिखला देख के मोर निकले के मन नी करिस हे। अउ फिर जान दे, दंदन दंदन गाड़ी फुल स्पीड में, कोई यही, कोई आए, कोई आए, रोकना है, मतलब कोई रेतना फेतना नहीं कहा तैसे भाई, कोई यही मतलब रोकना है, लेकिन स्पीड से जान दे, फुल गलगन गनगन गर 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 जान दे इसने। अब हम रुके हन जगन्नाथपुर सांकरा में, यहाँ अर्जुंदा 17 किलोमीटर हे, ओकर बाद 10 किलोमीटर हमारा गाँव है। पापा कुछ काम से रुके हैं। अउ हमन पहुँच गए संगवारी हो घर। मम्मी ह मोला पानी पियात हे, ओतो धुल ले आहूँ त थोड़ा थके मांदे यार, पानी पीहूँ नी, तो पानी पी लेथों। अब अंशु भैया तक आहे दे मोला खिलाए बर, काकि अब्बड़ मोला मिस करत रहिस हे, रोज पूछे बाबू कब आही बाबू, जैसे कि पापा बतात रहिस हे। तो अंशु भैया आहे अउ मुंडरी तक आहे, सब कोई आहे, मोला खिलात, मोला अब्बड़ अच्छा लगत, मजा आथे, खाना खा लेथों। ओकर बाद आगे मैं मिलथों आप ला वीडियो में, मस्ती मस्ती करथों, ठीक है। चलो संगवारी हो, मिलथन इसने मजाक मस्ती वाला के साथ एक नया ब्लॉग में। आज की वीडियो कैसे लगिस, कमेंट बॉक्स में कमेंट दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, टाटा, लव you सब ला।